राम राम जी सारया नै, मैं थारा साथी मोहित पुनिया भाई, थाम सारया का जॉब्स टारगेट यूट्यूब चैनल पर एक बार फिर तै स्वागत करूं हूं। तो भाई आज आपां हरियाणा के पार्क और मेगा फूड पार्क करांगे भाई। पेपर का मैं आयोड़ा टॉपिक है, चाहे पाछले पेपर ठा के देख लियो, हरियाणा के पार्क और मेगा फूड पार्क, ठीक है। कौन सा पार्क कौन सा जिला का मैं प्रश्न आयोड़े हैं, सुभाष चंद्र बोस पार्क कड़ै है, इंदिरा गांधी पार्क कड़ै है, तो ये सारे के सारे करांगे। तो पहला आपां कौन सा जिला के करांगे, पहला करांगे ज्यूकर आपां अंबाला जिला के, ठीक है। इन्ना नोट कर लियो भाई, थारा काम के हैं सारे के सारे, चाहे ग्राम सचिव के हो, चाहे हरियाणा पुलिस के हो, चाहे क्याहें के हो ताम, ठीक है। ये भाई आगे ड्राइंग की भर्ती है, ड्राइंग वाला पेपर है, फार्मासिस्ट, सारे खातर इंपॉर्टेंट है भाई ये पार्क, ठीक है। तो और भाई, और मैं न्यू कहूँ था भाई, इंडिया जीके की वीडियो डाली थी चैनल पे, देख लियो उसने, हरियाणा पुलिस की मैथ की भी है। तो भाई अंबाला का मैं कौन सा है? अंबाला का मैं है एक तो सुभाष चंद्र बोस पार्क। सुभाष चंद्र बोस पार्क कित है अंबाला का मैं, लिख लो सुभाष चंद्र बोस पार्क, ठीक है। इन्ना साथ के साथ जे नोट करोगे ना तो थारा फायदा में रहोगे, याद हो जाएगा सब किमे। सुभाष चंद्र बोस हर्बल पार्क, भाई एक चीज और नोट कर लो, इन सारे पासे सारे के सारे कौन से हैं? Herbal park, Subhash Chandra Bose herbal park, ठीक है, हर्बल पार्क है भाई वो। एक तो ये हो गया, दूसरा कौन सा है? एक अंबाला का मैं सुभाष चंद्र बोस हर्बल पार्क, दूसरा है इंदिरा गांधी, इंदिरा गांधी हर्बल पार्क, ठीक है, इंदिरा गांधी हर्बल पार्क। ये देखो हर्बल पार्क का यो समझ लो। तीसरा कौन सा है? महावीर पार्क। तीसरा कौन सा है थारा? महावीर पार्क, महावीर पार्क, महावीर हर्बल पार्क जो भी है, ठीक है। तो अंबाला का मैं तीन पार्क हो गए, एक तो हो गया सुभाष चंद्र बोस हर्बल पार्क, ठीक है, एक हो गया इंदिरा गांधी हर्बल पार्क और एक हो गया महावीर हर्बल पार्क, ठीक है। ये तीनों के तीनों हर्बल पार्क कौन से कड़ै के हो गए? अंबाला के। इनती नोट कर लो, लो एक बार स्क्रीनशॉट तार लो, किसी ने ना तारया हो तो स्क्रीनशॉट ले लो भाई इसका, ठीक है। इब आगा करां आपां, चार मेगा फूड पार्क है भाई हरियाणा का मैं। प्रश्न आ जा भाई हरियाणा का मैं कै मेगा फूड पार्क है, तो चार है यो, इसका मैं ग्राम सचिव का मैं भी आयोड़ा है मेगा फूड पार्क। चार मेगा फूड पार्क है, कौन कौन से हैं mega food park? Mega food park आयोड़े थे भाई ग्राम सचिव का पेपर का मैं। कौन कौन से हैं? पहला तो है राई, राई का मैं है एक तो मेगा फूड पार्क राई, राई कित है थारा? सोनीपत का मैं। न्यूए पूछेंगे भाई, ये भाई मेगा फूड पार्क सोनीपत के में है या नहीं, मतलब चार ऑप्शन दे दे, न्यू कह दे भाई कड़ै है मेगा फूड पार्क, कड़ै बणागा, तो सोनीपत का मैं चार न्यारे दे देंगे, ठीक है। दूसरा कित है भाई थारा? दूसरा है थारा डबवाली, डबवाली, डबवाली का मैं है एक, वो उसका क्या नाम है, डबवाली कित है? सिरसा का मैं, ठीक है। तीसरा मेगा फूड पार्क कड़ै है भाई थारा? एक राई हो गया, डबवाली हो गया, तीसरा थारा मेगा, तीसरा थारा नरवाणा का मैं है। नरवाणा कित है भाई थारा? नरवाणा है जींद का मैं है, ठीक है। तीसरा जो मेगा फूड पार्क हो नरवाणा का मैं, नरवाणा कित है? जींद का मैं है। चौथा कौन सा है? चौथा है साहा, साहा मेगा फूड पार्क। यो कित है थारा? यो है थारा अंबाला का मैं, ठीक है। तो ये चारों के चारों मेगा फूड पार्क के नाम याद रखने हैं। कौन कौन से हो गए? एक तो है राई का मैं सोनीपत, ठीक है, एक है डबवाली जो सिरसा का मैं है, एक है नरवाणा का मैं जो जींद का मैं, एक है साहा जो अंबाला का मैं है। ये चारों के चारों तमने मेगा फूड पार्क के नाम के है, याद रख। पंचकुला का मैं, पंचकुला यानी पांच कुलों का समूह, पंचकुला। कई बार आपां बोलते हैं पंचकुला यानी कि पांच कुल्ले, ठीक है। तो पंचकुला का मैं कौन से हैं भाई? पंचकुला का मैं एक तो टिक्कर ताल पार्क, टिक्कर ताल हर्बल पार्क, टिक्कर ताल, देखो धरती पर टिक्कर ताल झील भी करवाई थी, टिक्कर ताल हर्बल पार्क यो कित सै? पंचकुला का मैं, टिक्कर ताल हर्बल पार्क। उसका पाछा पिंजौर गार्डन, पिंजौर नाम सुण्या होगा, पिंजौर कित सै? तो पिंजौर कित है थारा? पंचकुला का मैं। पिंजौर, पैता पिंजौर, पैता पंचकुला, पंचकुला के अंदर एक है पिंजौर गार्डन, एक है इसका मैं डियर गार्डन, तीसरा डियर गार्डन, यो भी कित है थारा? पंचकुला का मैं। प्रश्न आ जा भाई डियर गार्डन कित है, या फिर पिंजौर गार्डन कित है, या फिर टिक्कर ताल हर्बल पार्क कित है, तो भाई सारे के सारे कित हैं थारे? पंचकुला के अंदर ये सारे के सारे स्थित हैं। तो इन पे छाप लो, हृदय का हाथ पे, हृदय का ऊपर, ठीक है। अगला जिला की तरफ बढ़े, ठीक है भाई। इनकी साथ की साथ ताम फोटो तार दे रही हो, स्क्रीनशॉट जो भी तारना हुआ है। रेवाड़ी का मैं कौन कौन से हैं? पहला तो है भाई थारा भगत सिंह herbal park, Bhagat Singh herbal park note कर लियो, भगत सिंह हर्बल पार्क यो कित सै थारा? रेवाड़ी का में है भगत सिंह हर्बल पार्क, शहीद भगत सिंह ताम खुद लगा लियो, ठीक है, भगत सिंह हर्बल पार्क है। तो प्रश्न देखो भाई, इनका में तो और कोई खास विशेष प्रश्न कोनी लिकड़ के आवे। प्रश्न सिर्फ इतने पूछे जावेंगे भाई, जुकर नू पूछ लें भाई, रेवाड़ी का में कौन सा पार्क है, चार ऑप्शन दे देंगे, उनका में एक यो भी पाया होगा, भगत सिंह हर्बल पार्क, ठीक है, ठोक दियो इसना, इसका निशान लगा दियो। फिर जुकर प्रश्न नू भी आ जावे, भगत सिंह हर्बल पार्क कौन से जिले में, चार ऑप्शन आवें, उसका में रेवाड़ी भी आओगा। तो भाई रेवाड़ी का में है भगत सिंह हर्बल पार्क। दूसरा कौन सा भाई रेवाड़ी का में? दूसरा है राजीव गांधी herbal park. Rajiv Gandhi herbal park, यो भी कित सै? राजीव गांधी हर्बल पार्क, यो कित है थारा? रेवाड़ी का में। तो रेवाड़ी का में कितने पार्क हैं? दो पार्क हैं, भगत सिंह herbal park, Rajiv Gandhi herbal park. अगला जिला की तरफ बढ़ां हां भाई। अगला कौन सा है? अगला है थारा यमुनानगर, ठीक है। अगला कित आ गया? यमुनानगर का है। तो भाई यमुनानगर का में कौन कौन से हर्बल पार्क हैं यमुनानगर, इन तो नोट कर लो, प्रश्न आयोड़े हैं, ये नुए कोई फद्दू प्रश्न कोनी, ठीक है। यमुनानगर का में कौन सा है? एक तो है आदि बद्री हर्बल पार्क। आदि बद्री तामने नाम वो देखो, मैं वो करवाई थी हरियाणा की वो नदियां, आदि बद्री हर्बल पार्क, आदि बद्री हर्बल पार्क, ठीक है भाई, आदि बद्री हर्बल पार्क यो कित है? यमुनानगर का है। दूसरा कौन सा भाई? एक हो गया आदि बद्री, दूसरा कौन सा थारा? थारा देवीलाल पार्क, देवीलाल herbal park, Devilal herbal park, ठीक है। यो ताम लगा लियो, फालतू में भी टाइम वेस्ट कोनी करां लिखण में। और तीसरा कौन सा? City central herbal park, city central herbal park. ये तीन हर्बल पार्क ये कित सैं भाई थारा? यमुनानगर का में है। इन ती छाप लो थारा हृदय का ऊपर। और यमुनानगर का में कौन कौन से हैं? आदि बद्री herbal park, Devilal herbal park और सिटी सेंट्रल हर्बल पार्क, ठीक है। तो इनका स्क्रीनशॉट ले लो, लिख लो, लिखने हैं तो। अगला जिला की तरफ बढ़ां भाई, बोर ना होया करो ताम, हांसो एक बार सारे जने। तो भाई फरीदाबाद का में कौन कौन से हैं भाई? फरीदाबाद, फरीदाबाद का में कौन कौन से हर्बल पार्क हैं? फरीदाबाद का में भाई एक तो बरहई, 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 बरहई herbal park, Barhai herbal park, ठीक है, हर्बल पार्क। एक कौन सा है? दूसरा है थारा हुड्डा पार्क। हुड्डा पार्क भी कित सै भाई? फरीदाबाद का में, ठीक सै। और तीसरा पार्क कौन सा है? एक हो गया बरहई, हुड्डा पार्क हो गया, एक हो गया फाउंटेन, फाउंटेन इंग्लिश में लिख लो, अंग्रेजी के अंदर fountain herbal park. Fountain herbal park is situated in Faridabad. Okay, तो भाई देखो, बरहई हर्बल पार्क हो गया, हुड्डा पार्क हो गया, फाउंटेन पार्क हो गया, तीनों के तीनों कित है थारा? फरीदाबाद का में। छाप लो इसना कापियां का में फटाफट सी। अगले पार्क की तरफ बढ़ां हां। अगले पार्क कौन से भाई? अगला कौन सा जिला का में घुस गया पी? अगला घुस गया भिवानी का में, ठीक है। भिवानी का में कौन सा है भाई? भिवानी का में कौन सा जो हर्बल पार्क है, वो है बंसीलाल हर्बल पार्क। यो के छपा है? बंसीलाल। भाई बंसीलाल जो हर्बल पार्क है वो कित है थारा? बंसीलाल herbal park. प्रश्न आ जावे तो कित है थारा? भिवानी का में। सिर्फ एक ए याद रखना है, बंसीलाल हर्बल पार्क। तो कित है? भिवानी का में। छाप लो इसना, ठीक है। बंसीलाल हर्बल पार्क कित है? भिवानी, बंसीलाल भिवानी, ठीक है भाई। अगला कौन सा है? अगला हो थारा गुरुग्राम। गुरुग्राम का यानी गुड़गांव का में, गुड़ प्लस गांव, गुरुग्राम। गुरुग्राम का में कौन कौन से हैं भाई? गुरुग्राम का में थारा एक तो आ जावे है, वो के नाम था उसका, software technology park, software technology, TECH, technology, technology, technology park, ठीक है। तो भाई गुरुग्राम का में के है? एक तो है सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी पार्क, और दूसरा कौन सा है थारा? थारा अरावली पार्क, ठीक है, अरावली पार्क। ये दोनों पार्क कित हैं भाई थारे? गुरुग्राम का में। देखो अरावली की पहाड़ी भी उड़ै नै पड़े है गुरुग्राम कानी ए, ठीक है। तो अरावली पार्क और सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी पार्क, ये दोनों के दोनों कित हैं? गुरुग्राम का में। देखो सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी यानी कि गुरुग्राम का में सारे में घणी कंपनी है, सारे में घणे सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी के काम है। तो गुरुग्राम का में सॉफ्टवेयर टेक्नोलॉजी आ गया, और अरावली की जो पर्वत श्रेणी है उस पासा नै सै गुरुग्राम कानी ए, तो वो आ गया। इब आ गया हिसार, आखिरी है भाई। हिसार का में कोई खास इंपॉर्टेंट थारे ती याद रखने की वैसे जरूरत तो कोनी, फिर भी लिखवा दूं। एक तो है चौधरी चौधरी देवीलाल town park, Chaudhary Devilal town park. न्यू तो पार्क घणे हैं हिसार में, चौधरी देवीलाल टाउन पार्क, ठीक है। और कौन सा है? और है ओपी जिंदल पार्क, दूसरा है ओपी जिंदल पार्क, ओम प्रकाश जिंदल पार्क, ठीक है भाई, ओपी जिंदल पार्क, यो भी किते हिसार का है। और इसमें पार्क घणे हैं, मधुबन पार्क हो गया, और भी घणे पार्क हैं। तो मेन थारे तीन ए याद रखने हैं। तो इतनी बात आ गई, बस सारे का समाधान। ये थे हरियाणा के चार तो मेगा फूड पार्क याद रखने हैं, ये जो सिंपल पार्क हैं ये भी याद रखने हैं, सारे इंपॉर्टेंट हैं, प्रश्न आयोड़े हैं। खुद की तरफ तै मैं इनती बनाई कोनी ल्यांदा, आयोड़े हैं जिद्दे इनती ल्याऊँ। ठीक है भाई, सारे ती राम राम, धन्यवाद।